टूरा का करत हे, केरा निमारे गए, निमारिस कि नहीं रे? साला टूरा राह बतात हे, केरा नहीं निमारे बेटा। जा तो पहले गोड़ हाथ धो। अच्छा। साला का करत हे रे बइठे। अरे ए टूरा। हाँ? केरा काटे ले का रे? दिन भर भुला रहे हैं बाबू। साला दिन भर, दिन भर मोबाइल देखत हे। आज ले तो मोबाइल बंद। हाँ। अउ मैं 2 मिनट दुकान ले आत हूँ। तैं अगर मोबाइल छू दे ना, तोर हाथ गोड़ तोड़ के बैठा दूँ। हाँ। हाँ, रख दे, देख रे, लजात हो। ये देख, करे ना कुछ, देख दे। Oh no! अबे, रख मोबाइल ला, गोड़ हाथ ला तोड़ के बैठा दूँ साला। Yes sir. अरे, मोबाइल नहीं छूना है क्या? हाँ। चल निकल, जा, काम बूता कर बे, जा, चल निकल जा। जा ना। गाँव के बाबू, अब तोर घर में मुद्दे बनी है। जात हूँ। साला मोबाइल लूट लिस। खेद तो पारेन टूरा ला घर ले, जा तो देखा का करत हे तेला। का करत होही ये टूरा? अरे 2 दिन हो गए खाए पिए नहीं हे, कैसे करत होही ये हा? का करो यार, एला कति खोजो, कहाँ गंवा हे, कैसे करो यार? आज ये टूरा खोजिच के लहूँ, एकलौता तो टूरा हे, कैसे करो एला मैं हा? चाहे आज धरती ले पताल, पताल ले वो पताल चीर के ले आहूँ, लेकिन ओला लाहूँ मैं हा। आज खोजिच के रहूँ ओला, दिन ले रात हो जाए कि रात ले दिन, जात ओला खोजहूँ मैं अब। हत रे पगली, त मोरे बर रिसाथस। तोला पता है, मैं तोर बर घर दुआर ला छोड़ के आ गे हँव मोर। अउ ए गाँव के कत्ता बड़े आदमी हे, तोला पता है? ए, पुस्का के आदमी हे तुम। ए गाँव के बड़े बड़े आदमी हे गाँव में। एक झन तो भगइया रहन मैं। ए, मोर दिल ला तोड़ दे कहाँ रे? भाई, ये मजाक। ए, कहाँ जाइए देती? तुम मोर पसंद आ, मैं तुझ ले बिया करूँ। कहाँ में रोही ये टूरा रे, कैसे करो? अरे, दो कोन टूरा बड़ बेर के देखा तो बैठे हो मेर। मोरे टूरा कस तो लागथे। आज एकर पूर गे। कति लौड़ी हरे? आ टूरी दू लौड़ी ले। सर सारा ला बतात हूँ। अरे देख तो, दे तो कत्ता बेर के हमला देखत हे। चल तो उठ, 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 उठ। अरे रहा ना फुसका, हाही धर दे। अले चल दे, दे मोबाइल के ना, मैं एला ना बेच देते धर के। हाँ, हाँ, चल। ए जी। बड़वा के मोबाइल है। सुन ना बेबी, मैं तोर बिना नहीं रह सकूं। चल मोर बाबू ल बता देते हैं, शादी कर लेबो हमन। रुका, मैं दूध आया, देर में आत हूँ। कहाँ जाबे? मैं जात हूँ। कहाँ जाबे? साला भैंसा मोरे लइका कस लागत हे, ओ का देखत हे? गेम खेलत हे साला। ए, ए। झन गा। ए दाऊ, ए, ए। ए झन कोचा कती। अबे, ए। साला। बवाल हो गए। घर जाए नहीं रे, भूख प्यास नहीं लागत तोला? तई ह तो मार के खेदे से, कैसे जाऊँ मैं? नहीं जाऊँ अब कभू। कभू नहीं जात घर? नहीं जाऊँ। ले भाई, अब तोरे माने मैं जात हूँ अब घर। भूख लागत, लेकिन काखत ले बाबू भात ले आबे गा। चल सारा घर चल। चल। नहीं जाऊँ मैं, तई मारे रही। घर में चल, भात खाबे जा। ले, औरी दार ले। हाँ, तो देख, 2 दिन ले कहाँ रहे रे? मैं इच कती घूमत रहेंगा मैं। तो तोला भूख प्यास नहीं लागत रहिस? मोला काखत ले भूख लागत हे बाबू। ले मैं तोर बर उड़ीद दार रांध, हाँ? सलल सलल झाड़बे। हाँ, लेकिन मैं 2 मिनट दी कती ले आत तक घर जा। हाँ, ले जा, कती जा, आबे ले ले। हाँ। कहाँ गइस रे? आहूँ कके कहे हे, अउ आते नहीं, एतके बेर हो गे। चल बैठ, बैठ, मैं आ गई। आज तोर बारे में बाबू ल बताइच के रहूँ। चल बैठ। चल देख के चलाबे ना। हाँ, बाबू ल बता दे रही हूँ। आजा छोरी शादी। भाई, फिर बाबू ल बताबो तो गारी दिही, तेकर ले हमीच मन भाग के शादी कर लेथन। चल, चला, चला। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आप मन ला वीडियो कैसे लागिस, नीचे कमेंट बॉक्स में बतइहा। अउ ए वीडियो जो बनाए हन ते सीख बर संगवारी हो कि ज़्यादा मोबाइल नहीं चलाना चाहिए करके। अउ मतलब कि आप मन ला बोल रहे हैं कि एक चैनल है सीजी भूतिया नाम से, जाके उहू ल सब्सक्राइब कर लेवा, काबर कि ओमा आप मन ला अच्छा अच्छा व्लॉग मिलने वाला है। त आप मन कमेंट करके बताइए कि आप मन ला कैसे कैसे वीडियो चाहिए, उसने उसने हमन बनाए के कोशिश करबो। त आप मन ले मिलथन इसने नावा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।